तो नमस्ते प्रणाम स्वागत पर हुआ सबके राइटर के पी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रहुआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रहुआ सबन खातिर लेके आ गए बने बिल्कुल नया कंपोजिशन, बिल्कुल हिट, बिल्कुल ब्लास्ट सॉन्ग, लव स्टोरी सॉन्ग लेके आ गए बने प्रेमी प्रेमिका के। बिल्कुल हिट मीटर, बिल्कुल दर्दनाक मीटर। उम्मीद करते हैं एकरा के नया म्यूजिक बनवा के बढ़िया से अगर गायकी कहते हैं तो 100% बाकी ये गाना मार्केट में ब्लास्ट कर जाए। ऐसे कि मेल फीमेल मैटर बा। इससे पहले रउआ सबसे कहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बानी, नया नया मैटर रउआ सबके नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया से गायकी नहीं कर पाओत, तो अगर हमारा चैनल पे आ गए बन तो रउआ सबके निराश भेला के जरूरत नहीं है। ऐसे कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखी ले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, चाहे कोनो भी ट्रैक पर हुआ भोजपुरी सॉन्ग लिखवा सकिले, चाहे हिंदी सॉन्ग लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पे। तो अगर हमारा चैनल पे आ गए बन तो अब निराश भेला के जरूरत नहीं है। चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन हुआ सबके मिले। तो चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा, का शब्द बेकर, का गाना बा, रुआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आए। तो चलिए देखिए गाना कैसे बा। पहले जेंट्स के पार्ट में भैया कि आइल बानी जान तोहरा पियावा के टोला, निकलो ना घर से सोना सोबर ना होला। सुना तारू कि आइल बानी जान तोहरा पियावा के टोला, निकलो ना घर से सोना सोबर ना होला। आओ पिछुआरी करे जा, लाइट सगरो बुतल बा। कि आओ पिछुआरी करे जा, लाइट सगरो बुतल बा। लेडीज के पारो भैया कि अब ही मिले न आइबी अरऊ, भातार बगल में सुतल बा। कि अब ही मिले न आइबी अरऊ, भातार बगल में सुतल बा। तो चलिए रुआ के एक बार और हम सुनाई तनी पूरा साथ में कि आइल बानी जान तोहरा पियावा के टोला, निकलो ना घर से सोना सोबर न होला। अरे आओ पिछुआरी करे जा, लाइट सगर बुतल बा। कि अब ही मिले नया अरऊ, भतार बगल में सुतल बा। कि अब ही मिले नया अरऊ, भतार बगल में सुतल बा। तो उम्मीद करते हैं मैटर वो सबके बेहद पसंद आयल है। अगर ये गाना के वो फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पे गाना फुल मिल जाए। इससे पहले रुआ सबसे कहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहता नहीं। ऐसे कि हम गायक ना ही तो वो सुन के खाली बता सकिले, समझा सकिले। ये रहुआ ऊपर डिपेंड करता रहो, जितना बढ़िया से गाए उतना बढ़िया से गाना हमारे मार्केट में बाजी। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।